क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। Presented by क्रिस्का फिल्म्स। फेंक दना बियर दारू उठाई ल कलमवा हो ललनवा। फेंक दना बियर दारू उठाई ल कलमवा हो ललनवा। करई स्कूल टिसानवा हो ललनवा, करई स्कूल टिसानवा हो ललनवा। खेत खरहान बेच के पी गईल दारू, कॉपिया किताब लाई रोवे घर में बाबू। खेत खरहान बेच के पी गईल दारू, कॉपिया किताब लाई रोवे घर में बाबू। संग ही में रखल रहल नया पाचिला मवा हो ललनवा। करई स्कूल टिसानवा हो ललनवा, करई स्कूल टिसानवा हो ललनवा। अबही से छोड़ द बाबू गांजा और भांग हो, पढ़ैया लिखैया पर दे दना ध्यान हो। अबही से छोड़ द बाबू गांजा और भांग हो, पढ़ैया लिखैया पर दे दना ध्यान हो। गाई गाई राजू पांडे सुनावे ले जमानवा की हो ललनवा। करई स्कूल टिसानवा हो ललनवा, करई स्कूल टिसानवा हो ललनवा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।